वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराहमुखे विद्महे ॐ वराहमुखे विद्महे आन्त्रासने धीमहि तन्नो यमुना प्रचोदयात् तन्नो यमुना प्रचोदयात् ॐ वराह श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे समाने स्वाहा ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते